नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमन आए हवन कवर्धा जिला के ये सहसपुर लोहारा के, ये यदि क्षेत्र के बात करों मैं ह, सुतिया पाट, जो कि काफ़ी ये क्षेत्र में सुतिया पाट ह जो है काफ़ी जो है प्रचलित जगह हरे। यहाँ जो है माता हिंगलाज भवानी जो है विराजमान है। अब ये सुतिया पाट के यदि मैं बात करों, ये पहाड़ से घिरा हुआ इलाका है। यहाँ जो है आप मन ला गुफा भी देखे बर मिलही माँ हिंगलाज भवानी के। यहाँ आप मन हा मोर पीछे में देखत हो विराजमान है। सुतिया पाट के जो है पीछे की कहानी बहुत सारा हबे, इतिहास एखर से जुड़े हुए है, कई ऐसे रहस्य समेटे हुए है ये सुतिया पाट हा। तो सब कुछ ला हमन ह जानबो विस्तार से। हमर बीच में महाराज जी बैठे हैं और सबो ल बताही एखर जो इतिहास है, सुतिया पाट के इतिहास है, ओला संपूर्ण जानकारी हमन ला अपन चैनल के माध्यम से आप मन ला दिखाबो, बताही महाराज जी ह। तो गोठ बात करथन, हमर बीच में हवे महाराज जी ह। महाराज जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है। सबले पहली तो आप मन अपन परिचय बताते हो। मोर शुभ नाम राम प्रताप हरे। जी। राम प्रताप लोधी। जी। और ग्राम ढोरली हरे, रामपुर ठाठापुर, जी। रमन के गांव और अपना आश्रित गांव हरे, है ना, ढोरली खड़का, जन्मभूमि ढोरली गांव। और पूछते हो तो सुतिया पाट का महिमा कैसा है, है ना, यही पूछ रहे हैं ना? जी, जी। तो सुतिया पहाड़ देव है जो ठाकुर देव के रूप हरे। जी, जी। ये सनातन पूर्वजों ने ठाकुर देव के रूप में पूजते पूजते आते आते चले जा रहे हैं, क्योंकि सफ़ेद कुकरा, सफ़ेद बकरा पहले बलि चढ़ाया जाता था। यहाँ? हाँ, माता लोग को प्रसादी नहीं दिया जाता था। लड़के लोग, पिता लोग सब प्रसाद पा लेते थे। लेकिन अब माता के जो यहाँ ज्योति जलना शुरू हो गया है, बलि प्रथा सब खत्म हो गया है, तो हिंगलाज का नाम पड़ा। नहीं, सुतिया पाट ठाकुर देव सिद्ध बाबा के नाम से दुनिया जानते हैं। पूर्वज ये प्राकृतिक बनाया गुफा है, कोई बनाया नहीं है। जब से धरती बना, जब से गुफा बना, जब तक कि भगवान और भक्त के नहीं होगा, तब तक के कोई आवागमन नहीं होगा। ये दो पर्वत जुड़ जाने से नर नारायण एक हो जाते कहते हैं। वहाँ का आना ना पूछे कहते हैं। तो बाबा, ये सुतिया पाट, सुतनीन पाट माता, वो सुतनीन पाट माता हरे और ये पिता हरे। अच्छा। दोनों कभी यहाँ एकत्र रहे वो लोग। तो उसका छोटे से कहानी बताते हैं सियान बुजुर्ग कि ये कैसा अलग हो गया आप, ऐसा पूछो तो बताऊँ। ये पर्वत है, ये पहाड़ है, ये पार वो पार है, तो उस पार माता कहाँ गया, ये पार पिता है, कैसा है, ऐसा पूछते हैं। तो इसका एक छोटी सी कहानी बताते हैं सियान बुजुर्ग लोग। यहाँ सरोधी ये पास में है ना, वहाँ चंदेला पर्वत है, और चंदेला पर्वत में एक राजा रहता था। और ये सुतिया पहाड़ देवताओं का राजा है। वो बाबा कचहरी में देवताओं का सभा लगते थे कहते हैं, है ना? तो ये देवताओं का राजा है, वो असुरों का राजा है। अब दो राजा में लड़ाई होता है, है ना? तो दोनों तो चंदेला राजा बैर चुकाना चाहा हो, ऊपर वो चंदेला राजा। तो अपन ओकर राजा के कई प्रजा होता है, अक्कल बुद्धि बताने वाला, है ना? तो हमने एक उपाय सोचा, क्या उपाय सोचा होगा? तो कहता है, अभी दीपावली के समय आ रहा है, सुबह नाच गाने के नृत्य अवसर है, यहाँ हमारा पास उसके लाने के लिए उसका सहेली है, तो बुला के ले आए, सुआ नचवाए तो ये बलदा छुटा जाएगा। कहते, अरे अच्छा उपाय सोचा, कौन कौन है? तो सुआ है, पंड़की है, मुड़फोड़वा है, कुहकी है, ये चार मावी है। वो लोग छल से, कल से, बल से सब ला लेगा, कहता है। अच्छा ठीक है, वैसे करो। तो फिर वो सुआ, पंड़की, मुड़फोड़वा, ये कुहकी, ये चारों मावी यानी स्त्रियों के रूप से आया है ना वो। तो आया यहाँ, माता, हम आपसे कुछ मांगने और इच्छा बना के आए हैं, कहा। तो क्या इच्छा बना के आए हो? तो अभी दीपावली के समय है, तो वह नृत्य गान करेंगे, तो आप जाओगे तो बहुत आनंद आ जाएगा। अच्छा, ठीक बोल रहे हो बोलने के लिए, लेकिन अभी फिलहाल तो मेरा स्वामी नहीं है। तो कैसा जाऊँ, मेरा स्वामी रहता, चला जाता। एक दो बार बाल हट, तिरिया हट, राजा हट, ये तो जानते ही है ना। तो कहा, अब माता दी, हम लोग सुने हैं सुतिया पाठ में कोई भी आता है खाली हाथ नहीं जाता कहते हैं, लेकिन हमको खाली हाथ जाना पड़ता है माता है। तो माँ का बहुत ममता होता है, ठीक ये कहता है, मेरे स्वामी के आने से पहले आ जाओगे तो चला जाऊँ। ठीक है, कहता है, ले जाने वाले तो कहेंगे ना, ठीक है, ले आएंगे, चलो। अरे माई में बाबा सांस ले गया, वहाँ नृत्य गान हो रहा था। अब यहाँ सुतिया पाठ आ करके देखें, कहते हैं तो सुन्ना साना दीपावली में सब घर दीप जलता है, उजागर रहते हैं, हमारा गुफा कैसा अंधेला, कोई भी कहेगा ना। राजा कहता है, अरे अब भाई वो तो देवताओं का देवता है सुतिया पाठ, ठाकुर देव भगवान, है ना? ठाकुर देव कुछ भगवान सब पर्वत से ऊंचा दिखता है ना, यही हरा। हाँ, हाँ। तो देखा तो वहाँ नृत्य गान, सुतनीन पाठ, वहाँ राजा यहाँ नाच करत हे, नृत्य देख रहा है, सुआ नाच, है ना? बाबा आक्रोश हुआ, उड़न पखेरू घोड़ा रहा करते, देखो उनका घोड़ा है, हम तो नहीं देखे बाबा उसका रूप घोड़ा का। वो उठा गया, कहते हैं बाबा, तो बहुत युद्ध हुआ, कहते हैं वहाँ। क्या हुआ? बहुत युद्ध। वाह, सब देवता मन के मुड़ी कटे कटे परे परे हे। एदे किला म परे हे, ओदे नवागांव के रद्दा म कई देवता मन परे परे हे। ओ चंदेला पर्वत म कई देवता मन परे परे हे। अच्छा। अउ युद्ध हुआ घमाघूम। तो कुहकी फड़फड़ावत बागे तेन ह, कभी कभी जाओगे तो उसका आवाज आती कहती हैं। और सुआ है, फड़फड़ाते गया है, तो पत्थर में उसका आकार बन गए कहते हैं। हाँ, हाँ। आज भी है? आज भी है, हाँ। और मुड़ फोरवा को मारा एक मुटका, धस गए कहते हैं। अच्छा। तो वहाँ कभी कभी जाओ, पानी पीने को मिलता है कहते हैं। हाँ, हाँ। कहाँ है वो जगह? ये दे चंदेला पर्वत, ये दे, अच्छा। ये समुद्र के ऊपर। अच्छा। हाँ, हाँ। तो ओ कुहकी का आवाज, मुड़ फेरवा है, पानी पिए ल मिलथे, और कुहकी का आवाज, ये सब उनका जगह अभी देखने को मिलता है कहते हैं। सब युद्ध खत्म हो गया बाबा, तब राजा और रानी चंदेला के जो चुट्टा को ऐसा पकड़ा और उखाड़ा तो पूरा चुट्टा ही उखड़ गए कहते हैं। आज ले 12 बइला के फेर में कोई घास वास नहीं जगता है, अभी भी है वो, देखने को मिलता है जाओ तो। जी, जी। हाँ, हाँ, चंदेला पर्वत में। जी। तो बाबा, अब लड़ाई युद्ध खत्म हो गया, अब आ रहे थे माता और पिता दोनों, सुतनीन पाठ, सुतिया पाठ, आते आते एदे बांधा बंधे, तेला बगबूड़ा के नाम से जानते हैं। अच्छा, बगबूड़ा। हर हमेशा बाघ वहाँ बूड़ा रहता रहा। अच्छा। हाँ, हाँ। बाघ है। हाँ, कोई आदमी आना जाना बंद रहा, बहुत जानवर, तो शेर तो हर हमेशा मिलता रहा। जी। बाघ बूढ़ा के नाम, वहीं पे बांध बंधा है अभी ना। वहीं पे आया माता और पिता, तो घोड़ा वाला थोड़ा आगे हो जाता है और पैदल वाले थोड़े पीछे होते हैं। माता पीछे रहा, घोड़ा वाले आगे रहा। वो पाटो पाट पूरा आए कहते हैं, दूध के धार। अच्छा, दूध के धार? हाँ, बीच में बाढ़ हो गया एकदम। माता स्वामी स्वामी चिल्लाते रह गया। हाँ। कोई कोई कहता हुई मेरा सब जेवर मन लगल है, चिल्लिस का है। कहिथे भाई, जी, जी। हम देखे नहीं हन भैया, बताथे, जाने। तो वही मेर सुतिया सब गहना गुठल गला चिल्ली, तहाँ ले बाढ़ आके ओही पार ओहरी के, ए पार ये सिद्ध बाबा बन के बैठ गया रहा। ओकर बाद कुछ दिन के बाद सिद्ध बाबा बैठे, कोई नहीं जानता रहा बाबा। पूर्वा सुतिया पाठ देव के नाम से हुम जग देवे बलि, सब चले। लेकिन वही 92-93 में एक केंजे रहा कि बीरबल नाम का वर्मा गाय भैंस चराते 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 आया तो एक गुफा को थोड़ा बहुत साफ सुथरा किया, हाड़ा गोड़ा से रहना मतलब, अच्छा। है ना। तो घर असन देखी तो बने साफ उफ करने लग गए। उसके बाद उसके मन में प्रेरणा दिया, बेटा ज्योति जलाओ। आसपास क्षेत्री को दो चार सकेले और एक ज्योति जलाए। अच्छा। अब तो भगवान के प्रथा जो तो हजारों ज्योति कब के बात रहिस होही बाबा जी? 92 से। 92 से। 92-93 का हरे और प्रथम ज्योति है, ऐसे बताते हैं। मैं तो 2004 से आया बाबा, मेरा भी 2004 से आया हूँ, जब से यहाँ सेवा भाव चल रहा है, जी। आनंद आनंद हो रहा है। ये दे हजारों ज्योति जलथे। अभी पर्व की वेतना 682 ज्योति रहा। जी, जी। हाँ, हाँ। पूरा देश भर के अलग-अलग क्षेत्र साथ होही बाबा जी। सब पूरा, अरे वाह, 84 फेरा कहिथे तइसने भगवान ठाकुर देख, चारों मुड़ा ना आना है। जी। वो मध्य प्रदेश से, बिलासपुर से, रायपुर, दुर्ग के मन पारा जइसे आता है। जी, जी, जी। हाँ, हाँ, ये तीर के मन ला नहीं चिन्हे, फिर दुर्ग रायपुर के चिन्हता हूँ। जी। क्योंकि जी। मंदिर द्वारा, है ना? जय माता दी की जय हो, भक्त भगवान की जय। जी। बाबा जी, गुफा के अंदर जैसे हमन प्रवेश करथन, तो जैसे ही प्रवेश करथन, तो शेर के स्वरूप में हमन ला एक पत्थर जो दिखाई देथे, जैसे पत्थर शेर के स्वरूप, तो एखर जो है प्राकृतिक रूप से जो है एकदम शेर के स्वरूप में नजर आथे हा। ये तो प्राकृतिक बनाया हुआ है। अरे, बड़े बड़े यहाँ जगत गुरु स्वामी भी यहाँ से आके गुजर चुके, जी। है ना? वो पिंड जो भैरव बाबा हिंगलाज में 2012 में स्थापित करके बाबा कवर्धा में आया था, चतुर्मासा में, उस समय से स्थापित किया है स्वामी जी ने, जगत गुरु स्वामी जी ने, 2012 में। हाँ, 12 में भी कवर्धा में नहीं आया रहा। उसी समय से 12-13 में उसको स्थापित हुआ है। ये प्राकृतिक गुफा का हमारे गांव घर में एक झन चौकीदार, पहरादार होता है, है ना? तो यहाँ प्रकृति दिखाने के लिए एक नरसिंह के रूप में हमन ला पथरा लगत बाबा, यहाँ सदा नरसिंह रहने वाला रहा। कोई भी आता तो ढेला पथरा मारते आते थे ना। तो ये प्राकृतिक देखने सब रूप में दिखाया है, तो देखने से सब ये शेर जैसे लगता है, कहते हो ना? तो ऐसे वो प्राकृतिक चिन्ह है, आगू में बैठा रहे कोई चीज नहीं है। तो बाबा वही है, जी। मानवे देवता नहीं पत्थर, जी, जी। कथे नहीं, बिल्कुल। यही हरे है। बाकी गुफा हरे, एकर कोई अंत नहीं है। डोंगरगढ़, भोरमदेव, कोई गया है, कुछ दूर चार रद्दा छोड़ के तो मैं आ गया हूँ। अच्छा। कौन मजा, कौन मनी की। हाँ महाराज, पाँव पड़ने वो आ गया हूँ। जी। हाँ, हाँ। पहली जमाना में गुफा में कुछ जानवर दिखाई दे कि नहीं दे? पूरा ये जंगल में जेन मेर जाते तेन मेर भालू मन कीरा मुरा का भूसा कीरा कस। अच्छा। तीन ठन चार ठन रही गो। अच्छा। हाँ, हाँ, मैं तो पहुँचा है भाई। अच्छा। पानी वहाँ जो 400 सीढ़ी चढ़ के उतर के रोज पानी लाना पड़े। अच्छा। हाँ, वहाँ बोरिंग नीचे ला। हाँ। ओखर बहुत कष्ट झेले ना। 2004 के आए, 10 में फिर मधुसूदन सांसद बेचारा आया, वही भागीरथी बनिस हे बा, वही पानी पाइप चढ़ाइस। जी। जय हो मधुसूदन भगवान सांसद की। कौन से पर्व में ज्यादातर यहाँ भक्त मन के आना जाना लगे रहिथे? ऐसे तो कुंवार पर्व में ज्यादा रहता है, लेकिन 2 साल हो गए लॉकडाउन में जय हो गया है, जय सीताराम है। ये पर्व में थोड़ा कुछ रहा। जी। हाँ, हाँ, का बार ये पर्व में थोड़ा से अपना है भी, देख लो, अभी भी रस्सी बंधा है ना, किस्त किस्त करके निपटाया, लेकिन बने रहा इस हफ्ता में। और 2-3 हफ्ता तो लॉकडाउन में बाबा प्रसाद देना छोड़ दिया रहा, वही लुका रहा, अपने हमको बचाना रहा। जी। जय सीताराम। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद। आप मन जो है बढ़िया जो है सुतिया पाठ के जो है महिमा के बखान करे हो बाबा जी आप मन हा, और कहीं ना कहीं आप मन के माध्यम से, हमर चैनल के माध्यम से बहुत झन ऐसे भक्त मन ला जो है सुतिया पाठ के महिमा के बारे में जानकारी उमन ला मिलिस, इतिहास से जुड़े हुए आप मन जानकारी दे हो, खाली आप मन के बहुत। जी। छोटा सा और है, यहाँ ठाकुर देव के गैया भी है। अच्छा। तो 12 साल से एक कुत्ता चरा रहा है। कुत्ता वो, गाय? हाँ, हाँ, वही चराता है, कोई नहीं जाते हैं, अभी भी चर रहा है गैया। जय माता दी, जय सुतिया पाठ, जय हिंगलाज माई। जी, जी, जी। जय हो। तो बिल्कुल आप मन के बहुत बहुत धन्यवाद है बाबा जी, बढ़िया गोठ बात करा, सुघर जानकारी दे हो, ओखर ले आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जय माता दी। जय माता दी की। जी। जय सिद्ध बाबा। जी। सुतिया पाठ ठाकुर देव है। जी, तो आप मन देखे हो संगवारी हो, कैसे जो है बाबा जी है सुघर जानकारी दीन है सुतिया पाठ के बारे में और इतिहास से जुड़े हुए एकर महिमा के जो है बढ़िया जो है कहानी ल बताइन है। तो हमर ये वीडियो, हमर ये इंटरव्यू आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताहू। और अगर आप मन भी आना चाहत हो सुतिया पाठ के ये जगह में, तो निश्चित रूप से आप मन आवव। ये जो है छत्तीसगढ़ के कवर्धा जिला के सहसपुर लोहारा ब्लॉक पड़थे और ये सुतिया पाठ है, ये पहाड़ ला बोलथे, ये जगह ला बोलथे। और एखर आसपास में जो गांव है, पवनतरा के आसपास में ये जो है, ये जगह है, जलाशय भी है यहाँ पास। यदि हमन बात करें तो बिल्कुल आप मन आओ और दर्शन करो माता जी के और गुफा के। तो हमर ये वीडियो ला यहीं लास्ट करथन, अउ दिखाबो आप मन ला नया वीडियो के साथ, अउ मिलबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।